जोहार संगवारी हो, आप मन कइसे हो? आशा करत हव बहुत अच्छा हो। हमर सीजी व्लॉग में आप सब्बो झन के स्वागत हे ना। तो ये देखव, ये हरे मोर दाई, अउ कथे ना सब दिन बने रहिबे अउ सगा आथे तेने दिन देख ना। त का होगे, हमर घर हरे अभी यहाँ होवत हे अमलेश्वर में शिव महापुराण, सब सगा सोदर मन आए हे। अउ आजे हमर बोर ह बिगड़ गे रिहिस भाई, त वो दे बनवैया ला बुलाए हे, त चालू कर करके देखत त दाई ह सब्बो ला भरत हे। अब ये देखव हमर घर के ना कुछ बहुत सुंदर पिटोनिया फूल, एला मिही लगाए रहे, वो बहुत ज्यादा फैल गए, ये फैले वाला पिटोनिया है। तो ये देखव सब झन कपड़ा ला जल्दी जल्दी काट डरे हे। आज 8 बजे हे, अउ कल के ना 3-4 दिन हो गए बोर अब्बड़ पदोवत रहिसे, त आज बनवैया ल बुला ले हेवय। त ये दे जो बैठे हे नहीं नीला कलर के पहिने, उही है ना बनैया हरा। त देखो दो ठोक मीटर ला हे, बना के देखत हे, अपन मीटर में फंसाए त अभी बोर ह हल्का हल्का चलत हेवय। बहुत परेशानी होइस हे भाई, कल रात कन तो पूरा पानी अच्छा सिरा गे रहिसे। आज के व्लॉग ला ना तुमन लास्ट तक देखू, बहुत मजा आही, ठीक है। आज प्रदीप मिश्रा से भी तुमन ला मिलाहूँ भाई, जहाँ रुके वहाँ हमन जाथन अउ मिलाहूँ, ठीक है। तो लास्ट तक देखू। तो ये देखो मैं आगे अंदर, अउ देखो अतना सारा गुंडी हौला बांगा सब ला निकाल के भर देने मन में कब्बू मन पानी नहीं भरन, बस एक ठोक ड्राम में भरथन, एक ठोक मटका में भरथन, लेकिन सगा सोदर आई करके सब्बो में भर रहे हन। अउ लइका मन देखो कइसे जमीन में सोथन, अभी अब्बड़ झन सगा हे त गद्दा मन ह निकले निकले, त लइका मन ह झगरी के झगरा होवत तो गद्दा ला खेलत रहिस हे भाई। तो ये देखो हमर घर हमर बहू ह हो हे, छोटा से बेबी, तुमन देखे हो ना, तो ओकर लिए ना बिना हल्दी वाला सब्जी बनथे आलू बरी। तो ये देखो बरीच बरी डलथे ओकर लिए, अउ एमा सिर्फ डलाए हे नमक, मिर्च, धनिया, ये तीनों हरे। अउ मिही बनावत हव सब्जी ला। अउ ये देखो बरीच बरी डलाए रथे। अउ तुमन बताहू ना, तुहर घर नया छेवरिया लइका होए रथे, त तुहर में देथे कि नहीं दूसरा सब्जी? हमर में त आलू बरी, आलू बरी देथे, त अभी आलू बरी ओकर बर बनत हे। अउ ये देखो, ये सब्जी ला मैं बनाए हव आज। वैसे तो मोर छोटी बहिनी रोज बनाथे, लेकिन आज ना सुबह से मोर नींद खुल गे रहिस, 4 बजे से नींद नहीं परत रहिस, का करव, का करव, त आज मैं ही खाना बना देव। त बरबट्टी ल बनाहूँ, आटा सान के रखे हवं, एला भी रोटी ल बनाहूँ। चावल ह बन गे हेवय, 1.5 किलो के चावल बनाए हव बड़े पंगा में भाई। अउ ये देखो, अतना सारा पानी भराए हव। अब फिर से बोर ला चेक करत हव, नया मीटर लगा के थोड़ा देर ओमा चलइस हे, तहान ना मोटर फिर से जल गे, त फिर से लगावत हे। अउ माँ मन एती सब्बो झन काम करत हे, तभे मोर नजर परथे चिरई के घोंसला पे। अउ बहुत सुंदर चिरई के घोंसला बने, 3-4 महीना हो गे एमा, अउ दो बार से है ना अंडा दे चुकिस हे, अउ दो बार से एमा पीला भी हो गे। त एक बार वाले मन तो उड़ गे, दूसरइया बार देखो दिखी त दिखी, ओकर चोंच ह दिखत हे, मैं निकालहूँ बोलत रहेंव, त मोर दाई ह, "नहीं, नहीं, नहीं, नहीं बेटी, मत निकाल," कहत रहिस हे। एकदम छोटे प्रजाति वाला चिड़िया हरय, एकदम छोटे, जो फूल मन के रस ला पीथे नहीं, तइसने वाला एकदम ब्लू कलर के रथे। मैं तुमन ला निकाल के दिखाए रहतेंव, लेकिन नहीं दिखत रहिस हे। देखे के कोशिश करेंव, वीडियो में दिखाए के कोशिश करेंव, फेर नइच दिखिस हे। अब देखबे मोर दाई कइसे की, जब मैं ना मोर हस्बैंड ला बोलथंव, "धर तो जी कैमरा ला, चिरई निकाल के तुमन ला दिखाहूँ," करके, त मोर दाई बोलथे, "नहीं, नहीं बेटी, नहीं, नहीं।" त फिर चलो देखथन ना। ये देखो, इतना दिखाए के कोशिश करथंव, कतना सुंदर बना ले, दतनी जान हे चिरई ह, अउ घोंसला ला अतना सुंदर बनाए हे ना, मैं का बतावंव। हाँ। निकले देखे? चिरई ला? कइसने वाला चिरई हे? ना, ना। ये जाती बा। बाबो कर राखे रे, ने पा दादा। कब निकाले रहे चो? नान चरम बहुत ज्यादा, नहीं आ रहे। ए, दूसरइया हे हाँ, काते? नहीं रहे था ना। हाँ, राखे रे 2 दिन ले। अने रे आवत हे, ये आवत हो बाबा। कहाँ? ये, ये। ये मेरा, ये मेरा पानी। हाँ। ना। ये दे मेरा ही डारा। देखा था क्या बना ना। एक ठोक हे भाई, अभी एक ठोक। अभी एक कन। नान चाहिए। हाँ, ना, वो नेट के। ना, नेट का ना। हाँ। उसको कौन गिराया? उसको कौन गिराया, पता नहीं। देख। ये भी डब्बा वाला है ये। अच्छा। चल, महाराज सन वीडियो बनेंगे ऐसे। तो संगवारी हो, हमन निकलत हन। प्रदीप मिश्रा से मिले बर। दरबार में जाए बर। और हमन जाबो ओकर दर्शन करत ले। त दाई भी देखत हे, दाई ह स्वागत करही। संगवारी हो, अभी बजत हे 1, करेक्ट 1 बजे हमन निकलत हन। 1 बजे बोले शुरू होही महापुराण कल के, लेकिन ये देखो गली गली हमर गाँव आ जैसा ऐसे जात हन हमन। प्रदीप मिश्रा से मिलत जाबो। हाँ, प्रदीप मिश्रा जी कहाँ रुके, एला भी तुम्हारा दिखाहूँ ना। और मोर घर के बहुत पास में रुके हवय, तो थोड़ा एती मन वही पानी भी भरबो, काबर कि ना बहुत अच्छा सुविधा करे गे हे वहाँ, सब झिन प्यासे वाला पानी के सुविधा हे। तो सब झिन हे भाई, अभी यही मेर से जाही प्रदीप मिश्रा। देखो भीड़ भाड़ ला, और कुछ चाटो। तो वहाँ हे भाई प्रदीप मिश्रा, देख लो, वहीं से जाही। देखो कितना भीड़ हे, दर्शक मन देखे बर, तो हमू मन देखेंगे रे भाई। देखो, प्रदीप ये मिश्रा देखो कितना भीड़ हे। और प्रदीप मिश्रा जी यहाँ रुके, तो हम दिखा दो, हमू मन थोड़ा देख लेबो ओला, हमन देख लेबो, ओकर बाद हमन जाबो। इधर था ना, अच्छा से थे रहा तो रे, तो पहले चढ़ू। तो ये देखो, ये जगह रुके हवय, तो वहाँ से हमन पानी भरबो ना अभी। तो संगवारी हो, देखो ये वाला जगह हे जहाँ रुके प्रदीप मिश्रा जी हा। और सब झन तो पंडाल में जाके जगह पोगरा ले, हमन ला तो जगह तको नहीं मिले। तुमन वीडियो के लास्ट में देखहू ना, एक दिन ये पहली दिन हे, उतना लाखों इंसान आए कि भाई हमन पंडाल के बाहर रहेन, गाँव घर के मनखे हन, लेकिन पंडाल से बाहर हो गए रहेन हमन, धूप में रहेन भाई। लेकिन मैं तो आधा घंटा ही तक रहेंव, फिर आ गेंव। मोर माँ मन पूरा बंद होवत ले रहिस हे, धूप में तपस्या करत रहिस हे। भगवान ओकर मन के सब्बो मनोकामना ला पूरे करे। जतना झिन भागवत सुने बर आए, सबके मनोकामना ला पूरा करे। तो ये देखो, यहाँ से आही प्रदीप मिश्रा जी हा, अउ बहुत सारा पुलिस वाला गाड़ी मन पहली रहिथे, अउ मोर हस्बैंड मन ह पानी भर के आवत हे, अउ तन्नू तको रहिस, मोर बड़े दीदी के बेटी हे, तो ओकर नाम हे तन्नू। त देखो, पानी भर के आवत हे, अउ अतका धूप हे, अतका धूप हे कि मैं का बताऊँ। प्रदीप मिश्रा जी कब निकलही, तेकर अच्छा टाइम मिलेला, है ना? तो देखो, यहाँ रुके। कल भी एकदम मस्त टाइम में निकले हम। तो दिखी घला नहीं, जूम करके रख लेथों। ये फर्स्ट वाला कार में ही तो बैठी ना। तो संगवारी हो, ये देखो, पुलिस गाड़ी मन तीन ठोक आगू में चले गए हे। ओकर बाद एक ठोक प्रदीप मिश्रा जी के कार रही, ओकर बाद ये जो सजे वाला कार दिखत ना, मोला लगिस हे कि ये सजे वाला कार में प्रदीप मिश्रा जी रही, लेकिन ये उल्टा हो गया, पता है। वो ना एकदम सेफ्टी के साथ, मतलब ना बहुत करी एहे रखत हे, काबर कि अभी सीहोर में जब होली टाइम ओला लग गे रिहिस ना नारियल से ओकर सर ह, तो एकरे वजह से ओला ध्यान में रखते हुए ना बहुत सारा बॉडीगार्ड भी है, पुलिस मन भी है, लेकिन ओला ना एकदम ब्लैक कलर वाला ना कार में ले जाथे, जो दिखे भी नहीं। फिर भी मैं दिखाए के कोशिश करूँ ना, वो अपन हाथ से ऐसे ऐसे करथे, वो दिखथे। एकदम जूम करके मैं बताता हूँ, कैमरा में थोड़ा से कैप्चर हो गए हवय। तुमन देखो ना, वो सब झिन ओ टाइम बोलथे, "श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम", ऐसे करके, "हर हर महादेव", ऐसे करके बोलथे सब झन। और मोर पीछू जो मैं वीडियो बनात हूँ, ओमा भी बहुत झन वीडियो बनैया मन हे। अब ये देखा, बॉडीगार्ड मन आ गए, अब सब एती ला मन व्यवस्था करत हे, ओकर बाद निकलही हमर प्रदीप मिश्रा जी हा। तो ना एकदम फिक्स टाइम पे निकलिस हे, ओहा 1 बज के 10 मिनट में निकलिस हे और पंडाल में पहुँचिस हे 1:30 बजे, और 1:30 बजे फिर कथा स्टार्ट हो गए। तो फिर ओला भी तुमन देखू, बहुत लंबा वीडियो होवत हे, तो लास्ट तक जरूर देखू ना संगवारी हो। तो चलो सीधा तुमन ला प्रदीप मिश्रा जी से मिलाथन ना। हेलो। सामने। नहीं दिखा, देख, सट सट निकल। वो सामने से बैठे हैं, दिख रहा है, बस देखी बेटी। हर हर महादेव। हर हर शॉर्ट वीडियो में मैं बना हूँ महाराज जी के। हाय हाय बोली सब झन ला। पता नहीं ब्लैक कांच रहिस, दिखिस कि नहीं। चल जल्दी। अरे बाप रे, भैया अतना जरत हे, कैसे बैठो समझ नहीं आत। देख यहाँ पे भीड़ लगे रहिस हे भाई, बैठे हे देखैया मन के, महाराज चले गए। अब शुरू होही, हमन अच्छा के टाइम में पहुंचत हन, पता है। तो यहाँ रुके रहिथे महाराज ह, एकर घर, हमर घर ना थोड़ा सा अंदर में, कोलकी कोलकी साइड से। तुमन देखो ना, वहाँ नाला से, नाला के पास से देखो ना तो सीधा है। चल, अब माँ बिचारी मन ह गाली देत होही, अब्बड़ टाइम हो गया, मन ला बैठारे बैठारे। यहाँ दादा, दूसरा गाड़ी में आबे त अइसने हमर बड़े जी जग गाड़ी है। अब अभी मन ला गिरात रहिस हे। कैसे जी? चल इधर कुछ ना। ओ मैया। एती से चल ना जी। जे जगह जाए के है, कैसे पड़े? कहाँ है लोग जाए? फिर खैया डाल ले लेके हो? अभी जगह थोड़ा। अच्छा। चल दी, दूसरा। काकर गाड़ी गिस हे पता है? तो ये देखो, वो कार खड़े ना, वो हमर खड़े। में बैठ के आहन, तभो ले अतका दुरिया रेंगे लगत हे, काबर कि ना रास्ता मन ला बंद कर दे हे। गुल्फी खाबे? खा ले जाओ। नहीं खाऊं किथे गा, ये गुल्फी गा। तो देख कतना दूर रेंगे लागत हवय, मतलब तीर तीर में, तभो ले ना पूरा बुक हो गए। देख ना, पंडाल से बाहर रहिबे माँ, पहली से आना रहिस तोला, देख पूरा बाहर है पंडाल से। पूनम मन कति मेर होही ते। बाप रे, हमन पंडाल से भी बाहर हन का जी। ये देखो, एती फोटो वोटो बिकत हे प्रदीप मिश्रा के, प्रदीप मिश्र जी के। एती तो घेरा है का? पंडाल ला दूर से देखो, हो, हमन पूरा पंडाल से बाहर होएंगे, वैसी लगत हे। कैसे तन्नू? सबको पंडाल भर के जगह। सनातन का ध्वज फहरा रहे हैं ऐसे विद्वान परम पूज्य प्रदीप मिश्रा जी का हम मिलकर काम करेंगे। सनातनियों में एकता हो, सद्भावना हो। कति बैठो? त संगवारी हो, देखत हव भीड़, लाखों मनखे आए भाई, अउ हमन ला जगह नहीं मिलिस हे। तीनों मेन मेन जो पंडाल है ना, पूरा भर गए। इतना लंबा चौड़ा 55 एकड़ में बने, फिर भी पूरा भर गए। अब सोचा मैं 55 एकड़ ला तुमन ला एक जगह बैठे बैठे कैसे दिखाओ, बहुत ज्यादा भीड़ है। वहाँ मतलब पंडाल से बाहर जो पतला पतला वाला पंडाल, हल्का काम चलो वाला मिलथे ना, वो वाला मिलिस हे, वही में हमन बैठ गए। और बहुत धूप रहिस हे, जैसे कि तुमन देख पात हव धूप ला, लेकिन हवा भी करत रहिस हे, लेकिन बहुत ज्यादा धूप रहिस हे। मतलब ना, जे मन ह कथा सुनत, ओमन ला एकदम सैल्यूट हे भाई। महाराज ह तको कहात रहिस हे, जे मन धूप में ह, ओमन घर चले जाओ, घर में ना आराम से टीवी से देखा, उतना धूप में मत हो, काबर कि सब झन इतना चक्कर खा खा के गिरथे। पर मतलब ना, 2 दिन हो गए, फर्स्ट दिन जे दिन कथा नहीं हो रहिस, उही दिन आके सब झन ना पोगरा पोगरा रहिस जगह, एकदम बेहोश होवत रहिस। मतलब इतना ज्यादा गर्मी है ना कि गर्मी में सब बेहोश होवत रहिस हे। बहुत अच्छा सुविधा है पहला, दूसरा, तीसरा तीनों पंडाल में, लेकिन इतना मनखे ला कोई नहीं संभाल सके रे भाई। मतलब ये महाराज के जब भागवत होथे, शिव महापुराण होथे, त एकर भीड़ ला कोई नहीं संभाल सके, अतका भीड़ रहिथे। मतलब 100 एकड़ में भी होही ना, वो भी कम पड़ जी, तैसे मोला लागथे सही। और ये देखना, 55 एकड़ कम है, 55 एकड़ पूरा भरा गे, सोच सकत हो, उतना भीड़ है।